गर्मी में म्हारे तो कोनी पुई जा, चूल्हा पे पो दे ना, वो बिगड़ रहा है। कोना पोवे, कह के छक लिया हम, तू के जाणा हम कहते कोना इसने। इब दुफारी में बतलावां हां, अर माँ सोवे है तो बस उसे बात खातर का है। तो आज स्यामी बोलण थी प्रिया का भी, और मेरा भी स्यामी हो रही थी। तू ए समझा दे माँ उसने प्रिया ने, ये उड़े बदली होगी, उड़े जाऊं एकला, के करूंगा नू बता। प्रिया ए, ए प्रिया। साफ नाटे जमा गैल जाण ने। मैं बुलाऊं हूँ। के बात? जांदी क्यां कोनी छोरे गैल? माँ फेर वाए बात, और भीतर जब बात हो ली थी तो मतलब के चाहो, ड्रामा? माँ तो बताऊं नहीं बताऊं? तो माँ आप चले जाओ फिर। माँ अच्छी लाग्या कर जांदी, अक बहू अच्छी लागेगी जांदी? एक बावली बात करण लाग रही सै। हो ले तैयार, और चल जा छोरे गैल। कोनी जाऊँ माँ मैं। कोनी जाऊँ ना, एक बार बैठ, बैठ, बैठ। बैठ रही हूँ, मैंने कह दी ना। अरे तू बैठ आराम तै। के तकलीफ हो रही तेरे जाणे में? माँ, बहुआं का चारा है, आदमी गैल ले जा, उड़े रहूं शहर में। एक बात बताऊं, वो चा जब होया करे जब नई नई ब्याह ली आवे। 5 साल तो थामने होगे मेरे इस घर में वनवास कटवाते रहे, शहर में घुमाओगे मने। ये बुरा की आदत पड़गी माँ, कोनी जाऊं शहर में, उड़े भीता गैल बतलाऊंगी मैं। तो पहला दूर पोस्टिंग थी। पोस्टिंग थी। इतने बड़े कुणबे तै लिकड़ के कोनी रह जा मेरे पै तो अकेली पे। सारा दिन चोंच नू रखे हैं चारों जणी, तो फिर के बात चुगली चाटे। तू भी चली जा, बाबू ने भी ले जा गैल, बस फिर तो चली जागी। पर असली बात तो यह है, जी तो तेरा भी ना लागे गाम बिना। इतनी जुबान टूट रही है लुगाई की, इतनी जुबान टूट रही है जिसकी कोई हद नहीं। एक बात बता। चाहे, चाहे। ना, एक बात बता, तेरा बाबू आड़े पंचायत पंचूता में जावे, हैं? कौन जागा आड़े? घर के भी काम हो सै, और चोटले सैं, उनकी जिम्मेवारी कोनी? तू मेरे ते ये सवाल करे, इन ते क्यों ना पूछती? इन ते पहला भी बाहर रहे हैं, शहर में अकेले रहे हैं, फिर कित तक रोटी बनाई, कित तक खाई? तो मजबूरी थी जब तो। हाँ। साथ रहने का जुगाड़ ना था उड़े, और तो फ्लैट मिल रहा कंपनी की तरफ से। और देख के हालत होगी छोरे की, खा खा के ढाबे की रोटी, चल जा। इसने कोई मतलब हो ढंग तै टूक पो के दे दिए। इन्हें थोड़ा जी ला रहा है, बढ़िया चुगली चाटे हो जा, कट्ठी रहे। ये तो एकली उड़े किसने चुगली करूंगी? बस, असली तो परेशानी या है भाई इसकी। रहण दे माँ, जब इसका ना है मन तो क्यों जबरदस्ती भेजी, के फायदा फिर? चौथा दिन में उल्टी सड़ा। हफ्ते में 2 दिन की छुट्टी हो माँ, शनिवार संडे की, कपड़े लत्ते अपने इकट्ठे करके ले आइयो। कोई ना, मेरा काम है, सलाह मत दे। सलाह के दे, बताऊं मैं तो, ना मत बताओ। बताओगे? कोई जरूरत कोनी। टाल कर दूंगी। हाँ, कर दे। रहण दे माँ, जबरदस्ती नहीं आ रहा। मैंने कह दी, बात खत्म। ना समझ माँ तो या बात पहले ही समझ लेनी चाहिए थी, भीतर बात हो गई थी ना, वो आके माँ गौर सिफारिश लगावे। माँ बुझ जाती, बताऊं नहीं। तो हम चली जावां फिर, चारों इकट्ठी चली जावां। माँ एक काम कर, घर का काम तो तू करे सके। भगवान। आए, छोरा तो एक नौकरी लाग रहा उड़े, और तेरवा का के काम है? नहीं, काम तो तेरा है। आगण भी चारों इकट्ठी जाओ। हाँ। लैट्रिन में सीट एक है ना, तो चारों इकट्ठी जावां, चार लवा दूं। मरोगी जब इकट्ठी मरोगी। ये फालतू बात तो मेरे तै करो ना, समझ गए? और दाव एडजस्ट कर सके है माँ, कोई बड़ी बात कोनी है। तू जाए भी थप्पड़ एडजस्ट होने वाला, कई देर होगी। ठीक है। किसे निरभाग सै, किसे का चा चढ़्या करे, अक बदली होगी, नू उड़े रहेगा, प्रमोशन होगी, और मैं एकली सूं आड़े लिकड़ के चाल जाऊं, उड़े रहूंगी। देख इसका तो। छोड़ माई, कोई बात ना। क्यों घणी का तो सुस्ती है भाई। जितने कहो उतने भाव बढ़ेंगे इसके। ठीक है बेटा। मेरे तो टेंशन हो रही बेबे, कदे प्रिया चली ना जा। तेरा की है, टेंशन तो मेरा भी हो रही है। तीनों की टेंशन हो रही, किसका ना हो रही? के बेरा, माँ तो बात तो लाग रही है करण ना, अगर चली गई तो देख ले, अपने तीनों में तो चारों की जोड़ी पाट जाओगी ना, जी भी ना लागेगा। मैं तो नू करूँ भगवान, प्रिया ना जाना, तू ठीक हो जा। और के? बात करे माँ तै। जाना तेरे वो नहीं जानती। है, सच्ची में? और के? कह दी मन्ने तो, चारों इकट्ठी भेज दे, चली जावांगे। और फिर खुद भी नाटे है, मन्ने नू कही मखा ठीक सै बेटे की इतनी चिंता है तो तू चली जा, माँ बाबू ने गैल ले जा। पर बहाने, तेरा बाबू तो पंचायती आदमी है, अड़े लोगां के फैसले कौन करवाओगा, अड़े पंचायत में कौन बैठेगा? तो माँ तै कह दे ना, माँ चली जाओगी, इसा ही तो अड़े बैठा रहना और इसा ही उड़े बैठा रहना। एस तो ना डटे उड़े, लुगाई पताई तो कोन मिले चुगली चाटे करण ने। लुगाई पताई के, अपन भी तो चारवां ने देख के राजी कोन्या माँ। कोई बात ना, किम्मे हो जाए, मैं तो जाऊँ कोनी, मैं तो कुछ सही हो गया प्रिया, हम तीन याए बात करा थे, कुकर जी लागेगा, टेंशन हो रही थी मेरे तो बहुत जोर की। टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। और वाई बात है सुनीता, शनिवार संडे की छुट्टी है, शनिवार संडे ने घर नहीं आऊंगी, उड़े जाने का कोई फायदा कोनी बेबे। सवेरे 6 बजे ड्यूटी लिकड़ जा, रात में 11-11, 12-12 बजे बड़े, इतने मैं के करूँ एकली? एकली बैठी बोर नहीं हो जा, अड़े तो तीनों जनी बतला ले, अपना मिलजुल के काम करण लाग रही। हाँ, पर माँ का भी सुहाण कोना, माँ ने उकसाया होगा। अरे एक बात बता मेरे तै, माणस शुरू तै बाहर रहता हो ना तो उसकी तो आदत पड़ जाए। या तो माँ ने ब्याह ली आई उसे दिन घालनी चाहिए थी, अब छोरा बाहर कमाओ जा, बाहर रह इसकी गैल। हाँ, उस दिन तो नाटगी के रहण दे, बहू आड़े ठीक सै, घर ना उड़े जाके के करेगी बता। मैं भी कोनी जाऊँ, उन्हें के मतलब है? कोई जरूरत है ना जाण की, जब आड़े रहना है। सही है, म्हारे धोरे रहिए। चल आप इधर घर में चल पड़ा। चल तो थम घर का काम कर लियो, ठीक सै। अरे भाइयों, तुमने की बेरा? हाँ, के कहती बताई? के कहूँ थी? वो कुलदीप तो न्यू कह प्रिया ने भाई मैं लेके जाऊंगा, और वा जाण का नाम ही नहीं ले रही। बावली है, बता, न्यू कोनी ले धणी गेली रहूं, इब तो मौका मिल रहा है भाई, नजदीक आ गया वो, और प्रमोशन हो गया है, अच्छे शहर में रहवे, बोलना चालना सीखे। इब गाम में न्यू है, काम करने वाली ये रही तीन चार जनी, बता, तो उड़े रहो अपना आराम ते। न्यू होने भाई, काम करने वाली कोई है कोनी सासू धोरे, फिर तो रुक भी जा। न्यू बोली, आप चले जाओ, मैं क्यों जाऊं? ए भगवान। बता, मन्ने कह है, अर बाबू ने ले जा भी लागणे, वो है तो, जी नी लागत तो। बता, ये बुढ़ापा में हम शहर में जावांगे? शहर में, अर फिर वहाँ गाम में, आड़े पंचायत में जाना आना, सौ फैसले करने हैं भाई। क्यूकर चला जाएगा तेरा बाबू? बावली बैठी है, जमाए जमाए दिमाग कोनी, चा कोनी उसके हांडण फिरण का किते। उन्ने बस न्यू सोचे है, आड़े दुरानी है, धोरे तो लिकड़ूं ही कोनी किते। बस है, वो फोन आया था, बिमला भी आण की कहवे है। बिमला आण की कहती? ठीक सै, आ जाएगी, फिर के बात होगी? हाँ, मैं भी न्यू कहूँ थी, मैं आ जाएगी। न्यू तो है कोनी कि मैं लेण देण का तो सारा सौदा मेरे हाथ में ही सै, अपने वो तो बात है कोनी। अरे ले दे, तब किमे फर्क ना पड़े यार, इतने इतने दिन में तू आओ ही वो, कित लिकड़ा जा, पोता पोती आली हो रही सै। साल 6 महीने में आओ है का तो सूट फालतू दे दी, के फर्क पड़े, चार चार बहू आ रही है अपने। तो चार चार बहू बेशक आ रही हो, बहुआं को पे जिम्मेवारी कोनी, मेरे पाछे आप कर लेंगी ये, मैं आप सुलट लूंगी वा बात तो। ठीक सै तो तेरी मर्जी, ढाल तू करो, ढाल कर ली, ठीक सै। और कुलदीप ने समझा दिए भाई, न्यू कह याद कोन जाओ बेटा। कह दूंगा मैं कुलदीप ने, और कुलदीप ने के समझाऊं, उन्ने बेरा है ना जाओ तो जिद्दी पकड़ गई तो पकड़ गई। रीझ लिए हम तो माँ बेटे, बेटा हो ले तैयार, कुलदीप भी ने बोल्या हो ले तैयार, बता इब रोटियां खातर दुखी हो रहेगा छोरा उड़ै। ये बात तो प्रिया ने सोचनी चाहिए, बता हम के कह सकां। उसकी आड़ आली ये बहू आली चुगली आपस में रखे है ना चारूं, वा छूट जाएगी। किम्मे चुगली कोनी करती, बहम ना करया कर घणा। ठीक सै, वो मिलजुल के रहे हम तो, कोई बात कोनी, बालक सै, न्यूए रहे यार। अब जागी ना तो अपने मन ते जागी, अभी कहवांगे ना तो दूनी चढ़ेगी वा, मन्ने बेरा उसके स्वभाव का। ये तो ठीक है को। हाँ। तो उसने क्वेश्चन भेज दियो परवीन ने, आपकी बुआ ने बिठा लिया होगा डर पता है। ठीक सै, भेज दूंगा मैं। और के? और एक बात और कहूँ था तन्ने, ऊपर तो तू हर बार आवण लाग रहे है। ये न्यू समझ ले सलोमन आओगी, ये बहू जाएंगी सारी घर ने अपना राखी रुखी बांधन में। ठीक सै। और इसने कह दी बिमला ने, न्यू थोड़े दिन आई हुई रुक जा। ठीक सै। ठीक सै ना? रख लेंगे आई हुई। और क्या, आई हुई सलोमन जा आऊंगी, ये भी दो दो दिन वो जल्दी करे यार, मैंने देर आ जान की। उन्ने कह दी सलोमन ताई रुक जा, तेरे भाई ने कही। ठीक सै। ठीक सै ना? डाट लूंगी मैं। हाँ, डाट ली। और वो ठीक सै। रोटी बना ली की बहू ने? बना रखी, खा लो। चलो, ले दूं क्या, आड़े ले आऊं? ना, ना, आड़े नहीं आऊं हूँ मैं, चल, थोड़ी देर में कोई आदमी आओ, उसकी बाट देखूं मैं। ठीक सै, आ जाइयो तो फिर आप। ओ, ये मोबाइल और ले जा उड़े। ठीक सै। अब बिमला का आओ तो कह दिया, आड़े, आड़े है तेरा भाई। हाँ, ठीक है। ठीक सै ले। ये प्रिया तो मानना कोनी, मन्ने बेरा। ना तो चा चढ़्या करे, खसम गेली जान का। के कहो थे? काम करूँ थी, मैं तो काम छोड़ के आई हूँ। बता, बात करनी है, के बात करनी है? कहूँ तो के था, मैं न्यू कहूँ था, तन्ने पैसे की जरूरत पड़े ना, तो बता दिए मेरे ते। मन्ने क्या रुपया की जरूरत पड़े है? घर में कोई चीज आवे तो माल ले आवे है। तो कुछ पर्सनल खर्चे तेरे भी होते होंगे। पर्सनल खर्चा खातर अपने घर ना जाऊँ ना, जब रुपये ले आऊँ, अपने धोरे धरी रखूँ, कोई से मैं थारे ते देऊँ बर्तन ने। ठीक सै, किसी ने सही कही है, आजकल भलाई का जमाना कोई ना। मैं तो न्यू सोचूं कि मैं 5-7 हजार रुपये की जरूरत पड़े महीने में एक्स्ट्रा खर्चे खातर तो ले लिया कर। तो कोई बात कोनी, एक्स्ट्रा देओ ना 4-5 हजार रुपये, ये माँ ने दे दिया करो, मैं माँ धोरे तो ले लिया करूंगी, माँ कौन सी नाटे हमने। माँ ने तो सारी तनख्वाह दूंगा ना हूँ। फिर कोई बात कोना, मन्ने किसी चीज की जरूरत होगी तो मैं बता दूंगी आपने। ठीक सै, एक काम में ध्यान दे लिया करो, ये सारी हाण गुटमुट में ना लागी रहा करो तुम। अच्छा, इब माँ सिखाण लागी होगी थमने भी। इब धोरे बैठ के बतला भी ना सकती के? बाहर तो माँ किते जाण ना देती, धोरे हम चारों जणी बैठ जाओ तो थारा सुहाण कोना। माँ तो थारी बाह पकड़ के ना बैठती, अब तुमने किते बाहर जाण तो रोका है। तो हम किसी की चुगली थोड़ी करा, राजी खुशी भी ना बतला सकती के? फिर तो न्यारी कर दो चारुआं ने, कोई सी एक दूसरी के धोरे ना बैठेगी फिर। भाई की गैल तो गई कोनी वा भाभी, न्यारी हो गए तुम। के करेगी फिर जाके न उड़ै? रोटी उड़ै पोणी है, बता, रोटी अड़ै पोणी है, रोटी पोए बाद में उड़ै के काम है, सारा दिन एकली बोर नहीं हो जाएगी? अच्छा, तुमने अपनी अपनी तो देख ली, तुमने न्यू ना देखी छोरियां का के हाल हो रहा है। कम से कम गैल जाओ, सुथरा बना के दो, सुथरा खाओ। इब कौन सा भुंडा खावा है, इब भी अच्छा सुथरा खावा है, बने बनाए आवे, बता, होटल पर ते। यही तो दिक्कत है, एक तो भाभी देवे बना के ने, एक वो होटल पर तो बना बनाया। फिर उसका जी कोना करे जाण ने, जबरदस्ती थोड़ी ना है। कल ने उड़ै जाए पर जी ना लागे, बीमार होगी फिर। पहले भी एकला रहण लाग रहा, इब भी रह लेगा, बता इब के दिक्कत हो रही है? और थमने तो दिक्कत में नहीं आ रही ना कि इन चारुआं ने अलग अलग करा, बस बात या है, चारू धोरे नहीं रहनी चाहिए ये। तो तेरे इतना छो क्यों उठा है? तू मेरी गैल क्यों लड़न हो रही है? लड़ूं कित, मैं तो बताऊं हूँ। मगर फिर या चली जागी, फिर म्हारा भी जी ना लागेगा, बता। तेवर तो बदल रहे हैं तेरे, तू तो कति लड़न नै तैयार हो रही है। बस यही बात थी ना, मैं अपना काम कर ल्यूं हूँ। काम खुंडे बैठे हो कोई। तो काम तो मैं तीन जणी और सैं, वे भी कर लेंगी। फिर वो अपने हिस्से का काम करेंगी, मैं अपने हिस्से का काम करूंगी। ऊं तो तम चारों एक, और काम थारा अलग अलग। फिर वो तो माँ ने काम बांट के दे राख्या है, अपना अपना जल्दी जल्दी से निपटा के ना फिर बैठ जावां अपना। बैठ जावां और फिर न्यू कर चुगली मार ल्यां। तमने तो माँ बेटा ने चुगली दिखा आगे पाछे। एक कप चाय बना ल्या बढ़िया। हाँ। ओए, आ गए आप? आ गए। ठीक सो? हाँ, आप ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बहुत गर्मी हो रही सै। उनके प्रवीण ने कही थी, तेरी बुआ आ सै, ले आइए। अच्छा, ये फोन इस झोला में पड़ा है, छोटा सा, ये बंद हो गया। बस तो हांडदा होगा, डब ढूंढदा। और ए बुआ, राम राम। आ गई। बेटी, राम राम, ठीक सै? हाँ, ठीक सूं, थारी के बात, माड़ी माड़ी हो रही सै? गर्मी है। कई दिन में आए हो ना, ज्यादा लागू, माड़ी तो कितने ना हो रही। मन्ने लागा, ऊपर ही लागा। के बात बुआ, फोन फान भी ना करया था हमने, तो न्यू अचानक आ गए। फोन बेटी, यो स्विच बंद हो गया इसका, यो छोटा सा फोन तो सही, मेरा बड़ा के चलाना हो। फिर चार्ज करके ले आओ, और करता तो फोन कर देते कि मैं आऊँ हूँ। मैं कदे लगा दूँ, कदे ना लगाऊँ, घर आ जाके। बुआ जाने कोनी, कोई पोते ने दे दे, कोई पोती ने दे दे। ऐसा ठा के न्यू बालक किते गेर देंदे होंगे। और बता बुआ, घर में सारे ठीक ठाक थे? हाँ बेटी, बढ़िया। नमस्ते। ले, ले, ले। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो? मेरी प्रिया, मैं तो सोची तू गई कुलदीप गैल। ना बुआ, कोनी गई मैं, मेरा कोनी जी लाग्या। अबे मन्ने बेरा लाग्या थम आ रहे हो, तो मैं आ, सारी एक पासे खड़ी हो जाओ, घेर लो बुआ ने। और बुआ, तबीयत ठीक सै? हाँ, जमा ठीक सै। चलो बढ़िया। हाँ। इब न्यू मुंह कान देखी जाओ, कौन सी चाय बनाओगी, चाय बनाओगी? ना, बातें मार ले आड़े, चारों जणी। जा कोनी। कोई बात नहीं बुआ, चार चार बहू है तेरे। ये छोटी है, इनने भाजणा चाहिए चाय पाणी बनाण ने तो, पर हमने कहणी पड़ै है, जाओ बना लो जाके। हाँ, जाओ बना लो, मुंह कान के देखो हो। कोई ना, हम चाय बना के लावां। छोटी है, बना कर बेटी, ये तो बड़ी सै। और बुआ, घर परिवार में सब ठीक है? सब ठीक, आ जा, बैठ जा। कौन आजकल वो करे है? आए बुआ, कितने दिन रुके? बैठ जा बेटी, कोई ना, किमे करदा। माँ बैठी। फिर क्या हो गया? बैठ जा ना, कुछ ना होंदा। म्हारे बालक सैं। म्हारे सिर पे बैठ जाओ तुम दोनों जणी। लो, सुन ली। डट जा। डट जा, के लागत थी? बालक सैं। बालक सैं। और फिर सिर पे जचा दे ना, उरे दो, एक तेरे बिठा ले, एक मेरे बिठा दे। ना उरे बाबू, ना थारा बेटा, क्यों करण लाग रहे हो न्यू? अच्छा। बैठ जाओ चाहे। ए बे धरती में बैठ जा, किमे ना होंदा। या आदत राखियो, बाबू कोनी, भाई कोनी, फलाना कोनी। किसी बात करो। कोई बात ना, हमने तो आदत पड़ रही है, सारा दिन वे करे जा। और सुना, इब आगे पढ़ै है के? ना बुआ, छोड़ दी पढ़ाई, कोना मेरे बस की थी। ये पढ़ण दे हमने तीन तीन। चारवां में तो कोई सी कोनी पढ़ती। ना, कोई सी कोनी पढ़ती हम तो। हम तो वापस की पढ़ाई करां हां बस। बस। सारा दिन बावली सिर में तो राखै सै। कोई ना। हाँ, मैं कुछ कहती भी कोना, फिर भी थम खामखा। कंदी भी कोनी, कसर भी कोनी घालदी फिर तम। बुआ, पहले हम रात ने बैठा करती, 12-1 बज जाया करते, वो तो बैठना दिया छूटा। इब दोपहरी में बतलावां हां, अर माँ सोवै है तो बस उसे बात खातर कहा है, सिर में दर्द राखै हैं। ठीक सै, रौनक मेला तो लाए राखां सैं। इब अपने देख ले, तेरा वा भाणजे की बहू एक सै, के चणा पहाड़ ने फोड़ेगा, एकली किसके गैल बोलै अर किस गैल बतलावै। बावली, तू तो भगवान का शुक्र मना, तेरे चार बहू सै। ए बुआ, घर ते बाहर तो कोनी जाती, घर ने तो बैठी रहवां हम। और? कोई बात ना, 4-5 दिन, 10 दिन भी न डटोगे ना, बेरा लाग जाएगा किसा सुकून है। मैं तो चाय बना के इसा न्याल करेंगे, चाल किमे खाण पीण का ले आवांगे। हाँ, इब चुगली फेर उड़ै जांदे देखिए, एक आपकी एक मेरी, क्यूकर करेंगी। कोई ना, तन्ने के टेंशन सै, खा पी अर अपने बैठी रहा कर आराम तै, राम राम बस। थारा भाई न्यू कह था, महीना सारा डाट लिए बिमला ने, ये बहू है ना, रक्षाबंधन पर जाएंगी ना, तो तम मेरे धोरै रह जाइयो इतना। क्यों ना, डट जाएंगी। हाँ। और? कह था थारा भाई न्यू, ले बिमला ने कह दिए। किमे याणा स्याणा सै कोई सी कै? कोई सी कै कोनी बतो। चलो, आई सूं, पैर फेर के जांगी, हो जाएगा। अनमोली मीठी हो रही तो। भाई। बेबे, आ जा। आ गई। के ज्ञान सै? के खाण लाग रहे हैं? ए, निमोली खा हूँ, और आजकल वाले बालक तो सूंघते भी कोनी है, के खा दादा। अरे माँ, ये गुणवान चीज सै भाई, हम खाया करदे, संतरा में जा जा के देख कितनी निमोली खाया करदे। खेल्या करदे, नींबां पर तोड़ दे, फिर खेल दे, फिर पींग और पिंजू बेरा के के खाया और बेरा के के। सोंगर। सांगर खाया करदे, पील खाया करदे, लेसवे खा के हारदे उड़ै बगीचे वाले खेत में। और तुम्हारे पाछे पड़ जांदा, हम पजेब बना बना के कोनी बांध्या करदे। हाँ, याद। करोलिया की पजेब बना लेंदे पहला का। वो टेम गए वे, आजकल तो कोई किमे खाई राजी कोनी, बालक तो कुरकुरे ल्या दो, चाउमीन ल्या दो, बर्गर ल्या दो। और न्यू कोनी बेरा कितनी गुणवान चीज सै, न्यू कहें दादा तू ही खाई जा, हमने जरूरत कोनी, बता। भाई, तू मन्ने बातां में ना बड़ो। बता के के? चार चार तो बहू आ रही सै। मेरी भाभी की वही बात है। ये तिकनी काढ के ना संदूक में तै आदम का जमाना की, अर वे घाल दी मेरे झोला में, मैं कोनी लेके जाऊं भाई। मन्ने तो हजार हजार के बढ़िया सूट दुआ के ल्या, कितने दिन में आई हूँ। आए, कंजूसीपणा तेरा इतनी नहीं गया है। देख, सदा खूब दिया तेरे ताईं, पांच सात बाहण तो हैं कोनी म्हारे, एक बाहण सै तू, के कसर छोड़ राखी सै? हैं, इब भी लालच ना छूटता तेरा तो। भाई, तन्ने कोनी बेरा। इब तड़के बहू आ रही सै तेरे भाणजे की। तड़के नू कहेगी, मेरी माँ देख के ल्याई, मेरी सासू देख कितना ल्याई मेरा मामा का तै। मेरा भी भाई आदर होवै सासरा में, अर मैं पीर कान तै सोस्या नै माना, अगले कह तो अच्छा तकड़ा घर की सै। बिमला, एक बात बताऊं तन्ने, तेरी भाभी है ना, घाट दे कोनी, मन्ने बेरा उसका स्वभाव का। और तू नू कह, अरे एक दो फालतू देंगे, मेरी ननद इतने दिन में आई सै, और तू नू कह ना तिकनी घाल दी। भरण लग गया ना चोचला उसे के फार्म में। देख ले। अरे मैं गलत कहूँ तो दिखाऊं के काढ के झोला में तै। ये मन्ने सूटां बारे में बेरा है, मन्ने तो मेरे धोती कुर्ते पजामे बारे में बेरा है। इब तू है ना, ये पकड़ के कान और तन्ने उसके ले जाऊंगी पत्ता बाणिए के। और चाल, मन्ने दुआ के ल्या, मन्ने ना बेरा भाई, मन्ने सूट दुआ के ल्या। तो इब्बे के जाई बैठी सै, मैं ले दूंगा तन्ने। तेरी भाभी आगे जिक्र ना करी, दो तीन सूट ल्या के दे दूंगा तन्ने सस्ते। अच्छा। सूट कोनी, रुपये दे दे, मैं आग गली। अरे, इब तो सलूमन आण ला रही, रुक जा सलूमन ताईं तो, पाछे तो जागी, ये मेरे रक्षाबंधन पर फेर भाजेगी उल्टी। भाई तो बड़ो होते हैं ना, मन्ने। हाँ, बड़ो कर दी, हैं? बड़ो तो बालक सै, 5 साल की बालक सै। 5 मीटर में सूट बड़ा है मेरा, और 5 मीटर बढ़िया बढ़िया सूट ले आऊंगी। तो ले दूंगा, जब कह दी तेरी भाभी है, जिक्र वो सुन दी होगी ना, तो मेरे और तिकना न पाट देगी, तन्ने बेरा उसके स्वभाव का किसी सारा दिन उन बहुआं का नू राखै सै। राखण ना उन्हें खेलण दे, ना उन्हें बैठण दे। बावली तू भला मना भगवान का, तेरे चार बहू, चारों कूण भरी है, मेरे देख एक डाटला था, एक के बहू सै। ठीक सै तो भगवान की दया तै एक भी है, वो ठीक ढंग की रख दी होगी। हाँ। अगर वो टिकली रख तेरे के लिए। भाई, मन्ने तेरे तै कह दिया है, पाँच छह सूट ल्या दे मेरे, बात ना बढ़ावा। घूम फिर की टिकली, वो बात है ना, कहना वाला घूम फिर की आगे पीछे नीम तले, वो आगी ना फिर उड़े सूटां पे। जब कह दी, मैं ल्या दूंगा। कितना खेती में होण लाग रहा, फिर भी थारी नीत इसी है बस। नीत भाई की तन्ने देखी कोनी है। इनके सूबे और के देख, छोरी आंदी भी कोनी, किम्मे कोनी दे, हाँ? आओ जब नू सुक्की ताड़ दे। तू तो एक बार छोरा का ब्याह में भात भर की ने, और पाछे बहाना याद भी कोनी करी, कितने दिन तो। हाँ, देने उलाहने दे, और दे उलाहने। ले उलाहने। तेरी भाभी अगर जोर तै ना बोलती ना, तन्ने सौ सुना देगी, मैं तो क्या सुनाऊंगा बाहर ना तुम्हें। इसका मतलब तू डरा है, लुगाई का गुलाम है तू तो। बेबे, डरना पड़े है, बुढ़ापा में टूक खाणे हैं बहुआं धोरे। किसी बात करे बिमला तू? क्यों, मैं के लाई जोड़ी हूँ, बाहण कोनी तेरी? बाहण सै, मैं कद नाटूं हूँ। अच्छा, नू बता, रोटी राटी खा ली किमे? खा ली रोटी राटी। चूरमा चारमा बनाया किमे तेरी भाभी ने? सुथरा बढ़िया बना रखा था हलवा, बहू ने, बरली ने, प्रिया ने। हाँ, तो मैंने कह दी थी, मखा बेटा देख, मेरे एक बाहण सै, इन्हें राजी करके भेजियो और बढ़िया बढ़िया खाना बनाया करो आड़े। और दूध में मलाई गेर रखी थी बहू ने। फिर और क्या चाहिए? और मन्ने के नाम से सर फोड़ेगी मेरा? पी ले, मेरी सासू कौन देखा है? हाँ। ले बुआ, मैं बुआ ने के कोठी बना के। बढ़िया खूब सेवा करे मेरी तो, देख, पहला वर्गा खूब अच्छी भाई यार, प्रेस करके रखा लत्या। और बिल्कुल मैं तो जी राजी हो गया तन्ने देख के ने, ये मेरा भाई किसा पटवारी सारा बस। प्रिया तो उड़े भी कोनी गई, नू बोली बाबू और माँ बिना, बिना मेरा जी कोनी लागे, कुलदीप गेली भी ना गई, देख ले। हाँ। ठीक सै, मैं एक बार खेत कान जाऊँ, ठीक सै ना? ठीक सै। और तू जाइए ना, और मैं ले दूंगा दो तीन सूट, ठीक सै? ले दिए, और वो इन्वर्टर का तार अटक रहा, लगवा ले, गर्मी में ना रहा कर। उस टाइम कही तो थी, कुलदीप ने बुलाई है, मखा फोन करिए भाई, उधर है, बिजली वाला धोरे। ठीक सै, मैं वो काके कन जाती हूँ। अच्छा, तन्ने सूट है ना, मैं अड्डे पे चलूँ तेरे के लिए, उड़े पकड़ा दूंगा, वो फत्त बनी है लेगी, ठीक है ना? हाँ। हाँ, पाड़ दूंगा ना तो मेरे सर ने फोड़ देगी वा। क्या है बुआ? अकेली बुआ, अकेली क्या बैठी है? नोए बैठगी, बैठ जा सिराणा मेरी दादी। बैठ तो गई। ए बावली, सासू समान सै म्हारे। फिर क्या हो गया? बैठ जा तू भी, मैं आ जा। हमने तो अपनी सासू डर लगा, हमारी सासू हमने तो कह दे कि बैठा ना करो। पर जा रही है। नहीं, भौंकी जा, तन्ने तो देख भी ली होगी तेरी भाभी। डर जाएगी। एक बात बताऊं, तम चार बहू सो, आ चारों हो ना, चारों छोरियां की कमाई तेरी सासू के हाथ पे धरते हो। अगर तम राखो ना चारों अपनी अपनी, तो चार ढूंढ और बन जा। के ढूंढा सही हो, तड़का न्यारी होने लगी ना, एक एक कोटड़ी बंडा होगी थारे, फिर क्या में बड़ोगी? बुआ, तू इसी बात क्यों करा? हमने अलग होणा है कोनी, हम तो चारों कती बाहणां की ढाला रहा करां, चाहे रसोई बांटा हो, चाहे कम्मे बांटा हो, हम अलग होवां ए कोन्या। बेटी, न्यारा तो कोनी होणा, वक्त बेरा ना के करवा देगा। इब ताई तम नू बताओ, थारे हाथ पे कोई रुपया धरे है थारे खसम? हाँ बुआ, या बात तो तू साच्चे कह है। म्हारी सासू तो भी बड़ी लालची है, एक एक रुपये ने कति आंटे में राखे है। अर रही उनके बेटा की बात, तो तनख्वाह ते अपनी माँ के हाथ में धर दे हैं, हम के करां? या तो बात मैं तमने समझाऊं सूं, तो थोड़ी घणी अपने धोरै राख्या करो, कह्या करो उन छोरियां ने, म्हारे ती भी देओ रुपये। अर ये देखिए, के सांग काढ़ राख्या हाथां में चूड़ी ने। के सांग काढ़ रहा, आजकल की बहू तो नुए रहा करे बुआ। घाल इसमें दो चूड़ी, नुए रहा करे बुआ। की तो डबसर पहर लिया कर, चोखी सी पहर लिया कर। पर वाए बात है बुआ, छोटे छोटे खर्चा ते ना हमने है ना कभी भीख मांगनी पड़े है सासू कोई ना, या तो छोटी सी बालक सी, तम तो स्याणे सो। तो या चीज तो समझाऊं मैं इसने, फिर सासू समझती कोना। एक एक रुपया मांगना पड़े मेरी सासू पे, डर भी लागे रुपये मांगते ने। अरे लोगों पे लिया करो, वो देंगे थमने। लेवे कित ते बुआ, तू नू बता ना जब। उनकी माँ भरेगी जब तो हमने नोट देंगे। शाम ना घर ना बड़ दे, नको मन्ने तड़के वो लिपस्टिक ल्याणी सै, मेरी चप्पल ल्याणी, मेरी चूड़ी ल्याणी, दे मैं हमने पीसे। हाँ। तनख्वाह दे लिया करो। के रुपये मांगां बुआ? तनख्वाह आंदी है, अपनी माँ के खाते में गेर दे है, गूगल पे कर दे है, कुकर रुपये मांगां हम? ठीक सै ना, ये बात कही है ना मैंने, पल्ला गांठ मार लियो, ठीक सै। अर प्रिया ते भी समझाऊंगी मैं, मौका लगेगा तो, मौका तो कोना का, गली में खड़ी थी भी मैं, थारे कानी आई जी ते। सुनीता। क्या हो गया? मैं तेरे धोरै आऊँ थी घेर में। पूरा ना बता, छोटनी ते तेरी बात होएगी कोई सी तभी? ना, कोई बात ना हुई। काफी तक किसी से बात ना हुई। के बात होगी? के बेरा बेबे, रवैया सा ही बदल रहा है। मन्ने तो भी काम की गई, अजीबे ढाल बोली। मन्ने तो पक्का इस बुआ पर शक है। बुआ धोरै बैठी भी थी, 2 घंटे में भीतर तै लिकड़ के आई बुआ। प्रिया, किसी बावली बात करण लाग रही है। बुआ के कहवै इन्ने, अच्छी शिक्षा देंदी होगी, बूढ़ी लुगाई नू थोड़ी ना गलत रास्ता चलावेगी इन्ने। तो एक बात बता, अच्छी शिक्षा देगी तो फिर ये उल्टी क्यों बोले है? श्यामी बोलण लाग रही है अजीबी ढाल, बेरा नी समझ में कोनी आई मेरे तो बात के थी के ना। आज ताई श्यामी तो ना बोली, ये नू क्यूकर उसका हाथ जे श्यामी बोली यार, बुआ तो आज ही आई, आज में थोड़ी सिखा देंगी। तो और मैं क्या कहण लाग रही हूँ कि आज जे बुआ आई है और आज जे इनका रवैया बदल गया, इसका मतलब तो बुआ का ही किमे करया धरया है। के बेरा और कोई भी तो सिखा सके है, जरूरी थोड़ी ना तू बुआ पर शक कर रही है, और कल और कोई आंदा हुआ तो गलत बता। देख मेरी बात सुन, किमे भी दुश्मनी हो सके है माँ ते बुआ ने, समझ गई? इनमें कोई वा बात कोन्या, बाण बेटी तो हूँ भी, तमने बेरा है माँ का, मन्ने तो मेन बात या लागे है। अब माँ अपणा कन ते सूट साट किमे ना देण देती बुआ ने, ज्यादा बुआ चिढ़ रही है। तो एक काम करां आपां, चल मैं बुआ ते बात करके देखूँ, माँ के बारे में बुराई करके सोच लियो एक बार, कदे दिखां के कहंदी हो ना। या चीज करके देख, बुआ ने पजोक के देखां दोनों जणी, जे सही होगी बुआ और आपां माँ की बुराई करांगे तो अपणे मुंह पर थप्पड़ मारेगी सीधा, क्यों बुराई हाँ, मेरी भाभी के बारे में गलत क्यों बोलण लाग रही हो? और अगर चुगली करती होगी तो भाभी चुगली करेगी। बस, जे बुआ में खोट होगा तो बराबर बोलेगी बुआ। सही की तो बुआ। मन्ने ना बेरा, एक तो भीतर ते लिकड़ के आई उनके कमरे में ते, एक बार जाके तू बात करके देख। देख, मैं आऊँ, तू आ जाइए थोड़ी देर में। बुआ, सो गए? नहीं, सो तो के थी, लेट गई थी। के बात, एकली क्यां ते बैठी है बुआ? माँ कित जा रही है? मन्ने के बेरा, मैं धोरै कदे बैठा हूँ। यही तो पूछूं माँ, उसने नू देखना चाहिए कि मेरी ननद आ रही है, बता दो घड़ी धोरै बैठूं, इसके बजाय बाहर जा रही है, बता। इब तो हम बुड्ढे हो रहे बेटी, कदे जवानी में ना बैठे हम तो। ए बुआ, थारे धोरै तो कित ते बैठे थी, म्हारे धोरै ना बैठती, हमें ना सुहाती तू जब सुहाओगी ना। अर ननद तो भुंडी लागे, क्यों ननद आवे, दो तिगनी ले जा, खर्चा करावे, किसने अच्छी लागे? बुआ, मैं तो कहा करूँ कई बार मेरी माँ ने, अक माँ, थमे दो सूट दे दो बुआ ने, हम तो चार जणी हैं, बता, चारों जणी एक सूट देवां तो बुआ का चार सूट चले जावां, नाट जावां, बता, अच्छी बात थोड़ी नहीं है। थमे देख लो। हम के देख लें बुआ, वो तो थमने देखनी चाहिए ना, भाभी तो थारी है, थमे बड़ाई करया करते हो, अच्छी है, इतनी अच्छी हम ना हवा। अच्छी के, मेरा भाई कोनी किते ते भी, यो सदा इसका लुगाई का गुलाम बन के रहा, म्हारी तो कदे सुनी ही कोनी। फिर कह दिया करो थम, थारा के जोर पड़ा है, बता। के कह दिया, माँ बाबू थे जब कह दिया करते, किसने कह दिया, भाई ने कह दिया, इस कान ते सुनी, इस ते काढ दे सै। फिर माँ शुरू ते इसी है कि इब्बे बनी है बुआ? ये शुरू ते इसी सै गई बीती, कद्दे को मानी ना म्हारी तो कोई भी बात। नू कह देंदी ना, और तो के नू कह देंदी, अरी घिया की सब्जी बना दे, माड़ा दूध गेर के, वा कोन दे बना के, घिया घर में लागा खेत में। अच्छा है बुआ। हाँ, टुच्ची। हम तो देखी, म्हारे आगे टुच्ची बन रही है, थारा आगे भी नू ही रहा करती है ना। या तो मन्ने और कह दे, ये सूट पहर रही नया, यो सुथरा लागा, मन्ने दे जा। देख ले, या ताई भी अपन दोनों बैठी देख के ना उल्टी चली गई। अगर माँ होती ना तो इसके धोरै चुगली लगा के जा रहे। गली की लुगाई सारी मुत्ता इस डरदी कोनी आवां थारे धोरै ना, तो इसी अच्छी सै मेरी तो ताई, चाची, भाभी, मैं तो बावली हाथे छां करे मेरी, मैं डरदी गई सूं किसे के घरां। पे क्यों डरया करो इतनी, चले जाया करो। ना मारे मेरी डरा जुत्ती, मैं तो चल जाऊंगी, मेरे तो गोड्डे तो कोन चाल्या जांदा इब। इसका मतलब हमने भी बाहर ना लिकड़न देती, तो थमने भी बांध के राख रही इस खाट पर। आए उस दिन के आड़े बैठे हो, जाया करो गली में, किसे हो रहा है। बेटी, मैं तो ज्यां तै ना जांदी ना, मन्ने तो के रोक ले, मैं किसे की रोकी ना रहंदी। ब्याह दी थ्या दी, मैं तो आपके घर की हो रही सूं, मन्ने ठेका इसका। ले बुआ, मैं तो काम करूँ नी, आओगी इतना छो में आ जाएगी, इनको देगी घर का काम पड़ा, पता काम करवा लिया करो, कोठी सी पड़ी सै। नको रोटी पो द्या कर सांझ सवेरे की। गर्मी में म्हारे तो कोन पुई जा, चूल्हा पे पो दे, नको बिगड़ रहा कोना पोवे, कह के छक लिए हम, तू के जाना हम कहते कोना इसने। नको ए माँ चूल्हा की रोटी खाऊं, तू बहुत सुथरी पो, नु कह दिया करो। बुआ, आज थामे करियो यो काम, ठीक सै, कह दियो अपना बना देगी। तेरी क्या ना तो मन्ने चूल्हा की रोटी खुआ। ठीक सै बुआ। हाँ। चा बना के ल्याऊं के बुआ? चा तो के बनाओगी, नींबू पानी बना के थोड़ा सा। चल ठीक सै, नींबू पानी ल्याऊं तो। बताओ, केस भी रोज रोज धरते हैं धोण में, इसमें भी कौन धो है? प्रिया, तू कहवै थी ना, वो सब पूरा लिकड़्या। बुआ आला के? और इबे बात करके आई, किस तरह के माँ की निरी चुगली लगाओ थी। बता फिर, मैं के गलत कहूँ थी? अरे एक बार उन तै और बात करके देख ले, जे तेरे शक है तो इसी आडी बोले हैं। बुला ले बेशक, अगर मेरे आगे बुआ इतनी चुगली पिटण लाग रही है तो उनका आगे के हो जाएगा? वो तो फिर भी बालक है, वो नादान बुद्धि उनकी, तो वो तो उसकी बात में आए गई होंगी। माँ तै बताण का कोई फायदा कोनी, ना तो मानेगी और ना बाबू मानेगा। फिर इतना तो बुआ रहेगी ना, तो घर का पाड़ तिवाड़ा करके जागी। करेगी भाई, अपने दोनों में तो या समझ आ गई, उनमें तो कोनी। जब वे इतनी सिखाई में इतनी आडी बोलण लाग रही है, तो वे तो टेकेंगी ना चूल्हा बेबे। तो तू बता इब के करां? एक काम कर। हाँ, यो आइडिया सही काढ़या तन्ने। तो बर्तना छोड़, तू चल फिर। ठीक सै, पहले माँ बाबू तै बात कर जाके। ठीक सै। यो बढ़ता जाना है बाबू, के बार कल एक्सरसाइज कर लिया, सब इतना घूमे। घणा ही घटा दिया मेरे यार, नो करी ये घटा दिया। कुर्ता कितना ढीला हो गया मेरा, ये भी, वो तेरी माँ ने। थोड़ा घूमे, सवेर बढ़िया हो जाए। चल जा हूँ। वो माँ। हाँ बेटा। वो थारे तै एक बात करनी थी। बोल। वो बुआ ना लेके ना। हाँ, के थी बुआ? वाए बात है, कह्या करें नी माँ कि घर में कोई बड़ा आदमी हो तो नु है, सीधी शिक्षा सिखाया करें। और बुआ की उल्टी सीधी सिखाण लाग रही थी उन्हां दोनों छोटलियां ने। तो आज स्यामी बोलण थी प्रिया का भी, और मेरा भी स्यामी हो रही थी। उल्टी इसी के बात कह दी उसने? बाबू, मेरे तै भी कहवै थी, अगर घर का काम करवा लिया करो, थारी माँ पे सारा दिन बैठी रहवै, के हाल में चालेगी। उल्टी सीधी कहण लाग रही थी बुआ माँ के बारे में। ये बात तो कोनी हो सके बेटा, सारी उम्र होगी, बाहण है मेरी, मैं बेरा कोनी के। बाबू, मानूं थारी बाहण है, तो मैं भी गलत ना बोलती ना, म्हारी भी तो बुआ है। तो बुआ ना के मतलब सै, तम काम करो मत करो, वो दो चार दिन खातर आई अपना चली जाएगी। आड़े कौन सा पीठा घाल के बैठेगी वो? उन्हें क्या मतलब? तो वो तो मैं थारे तै कहूँ नी कि भाई उसने थोड़ा समझा दे, नु घर में पाटा तो नहीं गेरनी चाहिए। ये कोई बात है के? ये बात कही जाए बुआ तै, दो चार दिन खातर हुआ अगली, रुसा के भेजोगे? तो दो चार दिन में घर पड़वा देगी, फिर भी तो थारा अक्ल लाग घर तो थारे ऊपर है, थारे दिमाग पे है। बस। क्यों पाड़ो तुम? तो हम तो ना पाड़ते, वा छोटली तो कोन समझे ना, वा तो चाल पड़ी बुआ के बातां में। समझ जाएंगे, समझाओगे तो। ऐसी कोई बात कोनी होगी तो मैं कह दूं अपना आप। और नु कह बात तो अगली कदे कोनी आओगी, अड़े पैर भी ना मारेगी कदे। इस बात का थोड़ी बेरा एक बात और बताओ, क्यां तै भड़काव हुआ? के कोन मिलता उसने? सारी चीज तो देवां हां। ए माँ, नु कह दी हुई कोई बात, भड़काव क्यां तर थी? समझा दी होगी माँ, और ये उल्टी पकड़ रही है वो बात ने। हम बा उल्टी पकड़ रही हाँ, मैं के पागल हूँ? पागल तो वा छोटली है, मैं तो पागल कोना ना, मैं ही बात करके आई हूँ बुआ तै। और अगर थारे ना तसल्ली होंदी तो चलो मेरे गैल, थमने आपे बेरा लाग जाएगा बुआ गलत है कि मैं गलत हूँ। बेटा किसी बात करे, सारी उम्र उन्ने अपनी भाभी धोरे काटी है, कदे भी इसी बात कोनी होई। थारे क्यां तै इतना जोर पड़ रहा है? सब किमे तो मैं मेरी संदूक में दूं सूं। आज तक थारे एक धागा न्यू कढ़वा के कोन दिया कि तेरी बुआ ने दे दो। चाल दिन 1 रुपया नहीं दिवाऊं, हैं? सब किमे हम अपने धोरे देवां हां, ना थारे धणियां पै किमे लेवां, ना और अपना कमावा है वो धरती का, आवे सै खेत क्यारी का, उसे में तो दे ऐसे पैसे वाली कोई बात कोनी मारे ना देन लेना। तो माँ, हम के नू थोड़ी ना कहवां कि म्हारे धोरे तो हम सूट कोन दिवाते, कदे नाटां थोड़ी ना, हम तो खुद कह दिया है कि दे दिया करो, हम तो चारों जणी दे दिया करांगी बुआ ने। पर ये आडी बात सिखावा है, या गलत है ना माँ। थमने तो मेरी बात पर विश्वास कोना। उल्टी लेके ना पड़या रे भाई, कोई बात ना। के बेरा के बात हुई के नहीं। तो जेठ जी, थारा मेरी बात का विश्वास ना है ना, तो तम चारों जणे मेरे गैल चलो एक बार। विश्वास की ढाल करा बेटा, अच्छी बात करे तू बता। तो बाबू, आप इसकी भी बात सुन लो कि मैं कन देगी, सोच समझ के कन देगी, अभी बालक कोनी रह रही। बाबू, आज नहीं तो बुआ आई कोना, पहली भी आया करदी, जो पहली कदे ना बात करी तो कदे ना कही हमने, आज कहवा तो क्यों कहन लाग रही? या हम कहवां सां, जब आज तक ना कही थी, के दिक्कत आ गई सी? कुलदीप, नु कहा ना भाई, के बेरा, वो सही बोलती हो, एक बार चाल, सुन लेंगे उसकी कहानी। बुद्धि भ्रष्ट देर ना लगा करे। लेकिन इस बात ने ध्यान में धर लो। हाँ। अगर या बात झूठी होई अर बुआ तै किमे कह दी, पानी टेके पूरी जिंदगी थारा। आवे कोनी फिर, फिर क्या अंतर आओगी? भाई बताऊं। चलो माँ एक बार। ये अपना हाल देख लेंगे इनका, क्यों? आ जाओ आप भी। चलो। चलो। चल भाई। आ जाओ। बुआ, मेरा तो दिमाग खराब रहे जा 24 घंटे, के करूं? 1 रुपया भी हाथ तले कोनी रहता, पीर इतनी जा ना पावां। थारा बेटा जो तनखा ल्यावै, वा नू की नू माँ राख ले है। तू तो बावली रहगी बेटी, छोरा गैल चल ज्या रे, सारी तनखा तेरे हाथ में आवै। बावली बेटी, आड़े पड़ी काम करे जा कदे ताई, या कोनी गोला किसे ने भी। तैनू बता, इब मैं थारी बुआ सूं, 20 तो बुआ कोनी, एक बुआ सै। तम चार बहू सो, ए चारुआं पर 10-10 रुपये दुआण का हक कोनी पैरा लगाई? कदे दुआओ सै? हक तो बनाए सै बुआ, पर उसमें तो वाही बात सै बुआ, जब हम 10-10 देंगे तो माँ 100 देगी, अर इब हम 10-10 ना देते तो माँ बढ़िया मान तान कर दे तेरी। मान तान की बात कोनी बेटी, नू कहा कर तान बढ़े के मान बढ़े, आदर हो सही हो। एक नू कह दे मेरी बहू मेरे पैरें लागी, भाणजे की बहू के सुथरी आ रही है, कितनी सेवा करा है, कितनी इज्जत करा है। भाणजे की बहू कोना, भतीजे की बहू, हाँ। बावली बेटी, इब के छोरा जावै ना, तो तू गैल चली जाइए। ना बुआ, मैं कोनी जाऊँ, मेरा कोनी जी लागता। ना जी लागता ना, मेरी सुन ले बात। चार बहू सो, चारों न्यारे चूल्हे धर ल्यो, किमे जोड़ ल्यो की जिंदगी में, ना तड़कै बालक भी होंगे थारे, और ढूंढ भी बनाना तमने और। तो बुआ, माँ धोरै रुपये रहे हैं, वे जुड़। बहुत बढ़िया बुआ। खूब अच्छी शिक्षा दो हो। ठीक बुआ। जमाए जोर की है ना। नहीं, चूल्हे टेक के दे तो नहीं रे बुआ। हाँ, टेक की मुहूर्त करके चला जाइए, ठीक से चली जाइए। भाई, मैं के गलत कहूँ, कै आदमी होंगे तो कै चूल्हे होंगे, न्यारे न्यारे, जितने आदमी हो इतने चूल्हे। बहुत सुथरी शिक्षा देने लाग रही है, हम लोग सिखाने लगी, ये दो तो सिखाई दी हमने। कोई माड़ी बात थोड़ी है, न्यारा होना ना बना तो भाई न्यारे हो ले, मैं तो कहूँ। नहीं थी बना कौन था के? चारों साथ जम रहे, खर्चा तने बेरा है, एक जगह और एक चार जगह बराबर बात सै के? ढूंढ न पड़वाना आई थी के न्यू मिलना आई थी, न्यू बता दे पहले तू म्हारे ने। भाई, किमे एक तिकनी देवे तो टाल कर दी, उलाने भी क्यों देवे है? अच्छा। मैं तो नुए चली जाऊंगी, मैं के कह दिया मैंने ऐसा? या बहू सही कह दी, इसका मतलब सारी बात। हमें मूर्ख थे। कह दी सुनीता, अगर न्यू भड़काओ बुआ, मन्ने याद भड़का दी, मैं बुआ ने के लेना देना, मिलना आई सै। बहू भाई बावली सै के, कोई मेरी सिखाई होई मानेंगी। लुगाई में इतना दिमाग हो बुआ। मेरी बात सुनो, एक बात और, मैं मानू बुआ ने गलती करी है, सब तो उल्टी सीधी कहती, पर गलती माँ की भी है। माँ म्हारे धोरै तै किम्मे ना देने देती बुआ ने। बुआ कभी नू चाह रहा है, अगर एक तिल लेके जाऊं उसकी जगह पांच होवे, चारू बहू देवे या भी दे। के बात फिर, थम माँ ने दे दो, अरे जी मैं दिन के एक एक तिल, माँ एक जगह पकड़ा देगी, न्यारे न्यारे बाणे करोगे के? इस बात की असलियत का थमने भी ना बेरा, माँ शुरू तै नाट रही है, अक थारी बुआ ने किम्मे ना देना, जो दूंगी सिर्फ मैं ही दूंगी। तो माँ देने ला रही, फिर के बात है, के बात है, कोई अलग है के? अक्का कसम के जोड़ रखी है हमने लेन देन की बेबे, तन्ने के बेरा बेटा? पांच तिल, 11 तिल, 21 तिल, जितने का उतनी दे, हाँ, रुपये दे खूब विदागी में। देख बेटा, मान सा मारा जा तेरी बुआ का, ये चार जनी और दे दे तो इसका भी मान बढ़ जा। या भी आगे जाके न्यू दिखावे, दे मेरे भतीजा की बुआ ने इतनी तिल दी, और मेरे ते भी गलती हो रही है बेटा, कोई बात ना। गलती तो तेरी सै, उनमें बुआ के कसूर सै। फिर माँ, इसमें बुआ की गलती कित है? बुआ भी सही सोच रही ना, अगर चारों बहू न्यारी हो जाएंगी तो चार घरां में जाऊंगी, चार घरां में तो चार तिल आऊंगी। ठीक सै बेटा, इब कोन नाटूं, खोल दो संदूक तेरी बुआ का आगे और खूब दे दो। कोई ना, गलती होगी, तो माफ करिए जी। बताओ, म्हारा कोई सी ननद थोड़ी ना है, ननद है जो कुछ है, बुआ है तो एक है, इब इससे का मान सम्मान ना कराएं तो किसका करांगे, बता? ए बेटा, अपनी अपनी सोच हो सै, सुन के मेरी बात, ले दे तो किसे घर को उजड़ते ने, एक छोरी है म्हारा बाण है, और दोगी तो थारे मंगल गाओगी जाकी। ठीक सै बेटा। कान खोल के सुन लियो, इब तम बुआ की बातां में आगी, काल न बाहर की कोई लुगाई आके भड़कागी, फिर तम तो उसकी भी बात मान लोगी। मेरी गलती होगी म्हारी तो। और तू भी सुन ले कान खोल के ना, स्यामी नहीं बोलेगी प्रिया का आज के बाद में, तेरे तो बड्डी है, ठीक सै? ठीक है, मेरी गलती होगी। अरे बुआ, तन्ने किमे चाहिए ना, तो दिल खोल के मांग लिया कर, ठीक सै? नहीं बुआ ने ना भड़काया कर। और म्हारे ते बता दिया, बुआ, जो किमे चाहिए ना। मेरा किरोध उठ गया था भाभी। कोई बात नहीं। मेरे को रोया कोनी गया। कोई बात नहीं, सुनो ना कर दे। हम मौका ही ना देवाई जा। नहीं रे, रोण की कौन सी बात है, रो क्यों सै? बस, कोई बात ये बस सारे जीवन सै। बस। ओ, टाड भी छेरे भी। और एक खुद उल्टे काम करे सै, फिर ऊपर तो रोके दिखाओ। अरे मैंने कह दी थी, तेरे दो तीन सूट न्यारे ले दूंगा मैं, और फिर भी भड़का बुआ ने। कोई ना बाबू, छोड़ दे, पड़वा ले आइए, बाजार में ले जाइए। अरे कह दी थी, तेरे तो पहले कह दी थी ये तो आपस में लड़ लोगे के, सुलझ वो नहीं लड़ते बेटा, ठीक सै। बना दे, सुरमा बना दे, आज बना दूं। और के? और हाँ, तड़के सलून बनाए, राखी बांध के जाइए फिर। और के?